Yengriba मैम पुनः पुआन द खुरमजरी ngasi मैम वर्ल्ड फेमस मैजिक सेन डायनामो की मैजिक अनि खतंग रिवील तौजरके हुजिक हुजिक नौना माना शो तौरिबा मैजिक अनि खतंग आई रिवील तौजरके मैम लोय फोग यंबियो वीडियो से लोय फोग यंबिरागा नुंगाइरागना लाइक तौबिरमो अदुगा चैनल असिबु नुक्सिबिदुना चैनल असिबुसु सब्सक्राइब तौबिरमो अदुदि मैम अहानबगी जहाना मैम पुनि यंगिनर्जी अदुगा अमुक रिवील तौजरके को मैम यंगिनर्जी सिदा माजे बार ने मा लाइजे अखोई मैम ड्रिंक तौबम रेस्टोरेंट हाई तारे नको बार गुमदा अदुदा मैजिक तौब चंगाई नेबा अदुगा सी ग्लास टेबल मथकता ग्लास टेबल नेबको आइदि अदा कोइन नम पिरे माना कोइन जे येंजिको कोइन नम टेबल मथक थमेको अदुगा खुद सुमाइन तौरगा टेबल जी की मखादा कोइन दो ताहलक वानेदा टेबल मथक थम्ब कोइन दो टेबल दुगी मखादा ताहलक वानेदा अदो सीजे मैम आई रिवील तौजरके मैम यंगिनजिको मैम अदुदि आइगी कइनो लेत साइड अखोई ग्लास टेबल दो लेत्रे अदुना सिजन तौजरके को मैम सिमा पाइदो कोइन अनि नेबा अदुगा सिना मैग्नेट यावबो रिंग ने माना सिरिदो मैग्नेट यावबो रिंग ने आइजु सि मैग्नेट यावबो रिंग नि को मैम सि कोइन नप तुनि साना सि नपिको अदुगा माना राइट हैंड जो कोइन नमा लेफ्ट हैंड जो कोइन नमा नेबा अदुगा माना अहानबदा लेफ्ट हैंड की तो समाइना तौरगा थिल मखादा साइन थिलगा सिजिना सिद पुसलकपनेबा पुसलागा सी राइट हैंड की कोइन दो सिद मथक थादबनेबा अदुगा लेफ्ट हैंड की जोना सिद नपनेबा मैम रिंगदा नपगा साइन चिंगजलानी चिंगजलाकांदा सि मखादनी को मैम कोइन नमा यावजे तु मखादा नपिनी को सिदा तो उब्रो उदबरो मैम अदुगा सिजिना सुमाइ चिंगजलानी सि मनाक्सि औराकांदा सि अमद थादगरनी अदुगा अमदो मु नपकपनेबा मथक की दो मु सिगी मैग्नेट सिदा नपकपा अदुगा मखा की दुना सुमाइना खतंग कोंखतपदा मैग्नेट तगी लापथोकनग्रमनिना तागिबनेबा सिनि को मैम अदुगा एग्जांपल बिजागेबको येंगिनजिको सिदा माना कोइन जे पिरको खुद अमा सनाकंगी अतु सिगी राइट हैंड जे सिदा कोइन अमा यावरीबको कोइन अनि नेबा मान पाइजे कोइन जी हमको प्ले तोरानी दो सिदा दे हमको तो सिगी सनाकंगी राइट हैंड की कोइन दुनेबा थादरइजे अदुगा लेफ्ट हैंड पाइबा कोइन दुना सी खुद सिदा मैग्नेट सिदा नपसन करे राइट हैंड की थादरे लेफ्ट हैंड की दुना नपसन करे सी पाइरे अदुगा खुद से सुमाना को नपसन बया दे तू कोंदा वाइजे कइनो नपसन लगदी को नपसन लगदी ngसाई पैसा कोइन नमा मखादगी सुमाइना चंगकपदो अदुदो चंगकप यारो देबा टेबल नपसन लेरादी अदुना खुद तो मखादा खतंग कोंदा वाइदो सिनि को मैम अदुदि मैम मागी अनि सुबा कार्ड की सो ममु यमिनजिको मैम जुजि की अमकना अदुम तौरिबनी माना सिमु यमिनजिको सिदा मैम कार्ड से मैम द शो तौइनेबको आदि डिफरेंस आदि खेनबा कार्ड ने आदि मैजिक की कार्ड नते आबदा मैम शो तौइनेबा अदुगा स्टेदा साइन तौवारे साइन तौले को अदुगा मैम दु होले दुगा सी कार्ड से थुपचलगा माई नुपी दुगी ममिंग थाबदुनी को नोंद सी हले अदुगा क्वीन ऑफ हार्ट्स तमागी साइन तौरे डायनामो आई डायनामो अदुगा सिना माना ची एको might be chill.
ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯒꯤ ꯀꯥꯔꯠꯇꯨꯅ ꯃꯥꯅ ꯄꯥꯏ ꯂꯩꯔꯝꯃꯦ ꯑꯗꯨꯒ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯗꯅ ꯃꯥꯒꯤ ꯗꯥꯏꯅꯥꯃꯣ ꯊꯥꯕꯗꯣ ꯑꯣꯏꯅ ꯄꯥꯏ ꯂꯩꯔꯝꯃꯦ ꯁꯤꯅꯤꯀꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯅꯤꯁꯨꯕꯁꯤꯅ ꯁꯦꯡꯉꯨ ꯃꯌꯥꯝ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯑꯩ ꯃꯌꯥꯝꯗ ꯎꯠꯆꯔꯛꯑꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃꯨꯛ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯔꯁꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩ ꯇꯨꯇꯣꯔꯤꯌꯦꯜ ꯇꯧꯖꯔꯒꯦꯀꯣ ꯁꯤꯗꯩꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯣꯜꯔꯦꯗꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕ ꯑꯃ ꯀꯣ ꯁꯤꯗ ꯑꯩꯅ ꯑꯣꯜꯔꯦꯗꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯔꯒ ꯑꯃ ꯊꯝꯃꯅꯦꯕ ꯀꯨꯏꯟ ꯑꯣꯐ ꯍꯥꯔꯠꯁꯦ ꯑꯅꯤ ꯁꯨꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯒ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯗ꯭ꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯁꯤꯗ ꯊꯝꯃꯅꯦꯕꯀꯣ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯗ꯭ꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯁꯤ ꯊꯝꯃꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯣꯜꯔꯦꯗꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕꯁꯦ ꯁꯤꯁꯤꯅ ꯁꯤꯒꯤ ꯀꯩꯅꯣꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯣꯗꯤꯌꯦꯟꯁꯇ ꯄꯤꯒꯗꯕ ꯀꯥꯔꯠꯁꯤꯅꯀꯣ ꯁꯤ ꯃꯊꯛꯇ ꯊꯝꯃꯅꯦꯕ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯑꯃꯨꯛ ꯑꯣꯜꯔꯦꯗꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕꯁꯦ ꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯊꯝꯃꯅꯦꯕ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯊꯝꯃꯅꯤꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤ ꯃꯌꯥꯝꯗ ꯁꯤ ꯀꯥꯔꯠꯁꯦ ꯅꯣꯔꯃꯦꯜꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯒ ꯁꯤ ꯑꯗꯨꯝ ꯎꯍꯟꯕ ꯌꯥꯔꯦꯀꯣ ꯁꯤ ꯅꯣꯔꯃꯦꯜꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯒ ꯎꯍꯜꯂꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯁꯤꯒꯤ ꯀꯥꯔꯠ ꯑꯅꯤꯁꯦ ꯁꯤ ꯄꯤꯡꯀꯤ ꯕ꯭ꯔꯦꯛ ꯊꯝꯃꯅꯦꯕ ꯀꯥꯔꯠ ꯑꯅꯤ ꯂꯣꯟꯅꯔꯒ ꯁꯤꯗꯀꯣ ꯑꯩꯒꯤ ꯑꯣꯜꯔꯦꯗꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕꯗꯨꯅ ꯃꯈꯥꯗ ꯑꯗꯨꯒ ꯑꯣꯗꯤꯌꯦꯟꯁꯇ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯍꯟꯒꯗꯕꯗꯨꯅ ꯑꯣꯗꯤꯌꯦꯟꯁꯇ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯍꯟꯒꯗꯕꯗꯨꯅ ꯃꯈꯥꯗ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯒꯤ ꯑꯣꯜꯔꯦꯗꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕꯁꯤꯅ ꯃꯊꯛꯇ ꯁꯨꯃꯥꯏꯅꯅꯤꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤ ꯑꯅꯤꯁꯦ ꯄꯨꯂꯞ ꯄꯨꯟꯅ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯂꯣꯡꯊꯣꯔꯛꯄꯅꯦꯕ ꯑꯗꯨ ꯁꯤꯁꯦ ꯑꯣꯗꯤꯌꯦꯟꯁꯇ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯍꯟꯕꯅꯦꯕꯀꯣ ꯁꯤꯗ ꯇꯣꯝꯕ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯍꯜꯂꯁꯤꯅꯦ ꯇꯣꯝꯕꯀꯣ ꯁꯤꯁꯦ ꯎꯞꯁꯜꯂꯅꯤ ꯁꯤꯁꯦ ꯎꯞꯁꯟꯀꯥꯟꯗ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯑꯩꯒꯤꯗꯣ ꯂꯩꯔꯝꯃꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯈ꯭ꯋꯥꯏ ꯃꯊꯛꯇꯀꯣ ꯁꯤ ꯎꯞꯁꯟꯈ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯈ꯭ꯋꯥꯏ ꯃꯊꯛꯇ ꯑꯩꯒꯤꯗꯣ ꯂꯩꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯝ ꯁꯤ ꯊꯨꯞꯆꯜꯂꯒ ꯑꯣꯗꯤꯌꯦꯟꯁꯇ ꯄꯤꯈ꯭ꯔꯅꯤ ꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯄꯤꯈ꯭ꯔꯀꯥꯟꯗ ꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯁꯤꯗꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯗ ꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯄꯤꯡꯀꯤ ꯕ꯭ꯔꯦꯛꯅꯦꯕ ꯁꯤꯗ ꯑꯃꯨꯛ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯃꯨꯛ ꯑꯅꯤꯃꯨꯛ ꯂꯧꯔꯛꯑꯅꯦꯕ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯗ ꯍꯥꯏꯗꯤ ꯁꯤꯒꯤ ꯃꯥꯒꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕꯁꯤꯒ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯑꯩꯒꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯗꯕ ꯀꯨꯏꯟ ꯑꯣꯐ ꯍꯥꯔꯠ ꯑꯃ ꯗꯨꯄ꯭ꯂꯤꯀꯦꯠꯇꯣ ꯑꯗꯨꯗꯨꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯅꯤꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯄꯤꯡꯀꯤ ꯕ꯭ꯔꯦꯛ ꯇꯧꯔꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯃꯨꯛ ꯂꯧꯔꯛꯑꯅꯦꯕ ꯂꯧꯔꯛꯑꯒ ꯁꯤꯗꯩꯗ ꯑꯩꯅ ꯔꯣꯃꯤꯌꯣ ꯏꯔꯅꯤꯀꯣ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯩꯒꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯔꯅꯤꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯎꯞꯁꯜꯂꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤ ꯃꯊꯛꯀꯤꯁꯦ ꯂꯧꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯇꯣꯝꯕꯅ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯝ ꯑꯣꯏꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯁꯤꯅ ꯑꯩꯅ ꯆꯤꯛꯑꯅꯤ ꯀꯣ ꯁꯤ ꯂꯩꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯒꯤ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯑꯩꯒꯤꯗꯨꯅ ꯑꯩꯒꯤ ꯑꯣꯜꯔꯦꯗꯤ ꯁꯥꯏꯟ ꯇꯧꯕꯗꯨꯅ ꯃꯉꯣꯟꯗ ꯄꯤꯈꯤꯕꯅꯦꯕ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯗꯨꯒ ꯃꯥꯒꯤꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯄꯥꯏꯕ ꯃꯌꯥꯝ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯇꯥꯔꯅꯤꯀꯣ ꯁꯤꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯔꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯅ ꯑꯃꯨꯛ ꯀꯟꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯌꯦꯡꯕꯤꯔꯣ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯂꯣꯏꯐꯥꯎ ꯌꯦꯡꯕꯤꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯅ ꯊꯥꯒꯠꯆꯔꯤ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯊꯪꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯗ ꯑꯃꯨꯛ ꯊꯦꯡꯅꯔꯁꯤ ꯀꯪꯂꯩꯄꯥꯛꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ